अभी हमनी देखबै डह नाटक जे सुकुमार के लिखल लगे। सुकुमार के पूरा नाम लगे सुरेश कुमार विश्वकर्मा। तो हमनी देखो ये कि डह डह के पर्यायवाची शब्द लगे ईर्ष्या। डह मने होवो है ईर्ष्या, जलन, परपरी और परसिनाहा। तो अकर लेखक जो है वह सुकुमार लगे, यानी एकर पूरा नाम जो है सुरेश कुमार विश्वकर्मा। जन्म जो है 2 नवंबर 1956 में भेंडरा नामाडी बोकारो जिला में भेल। अकर माय के नाम जो है वह राधा देवी और बाप के नाम है विश्वनाथ विश्वकर्मा। एकर रचनाएं जो है सुरेश कुमार विश्वकर्मा के यानी सुकुमार के, तो खोरठा में, अगर खोरठा में रचना है डह, जो हम अभी पढ़ रहा ही डह जो है नाटक लगे। पैनसोखा जो है वह गीत संग्रह लगे। सेवाती, झिंगुर और मदन भेरी ये जो है संगीत संग्रह के संपादित कर लिया। और हमने हिंदी में देखबै कि हरिश्चंद्र तारामती, ज्वाला दहेज की, सिकंदर ये आजम नाटक लगे और दो भाई। तो सुकुमार के कौन कौन, सुकुमार जी के कौन कौन सम्मान मिलल हलै? तो खोरठा रत्न मिलल हलै 1993 में बोकारो खोरठा कमेटी के द्वारा। और अखड़ा सम्मान मिलल हलै 2006 में झारखंडी भाषा साहित्य संस्कृति के द्वारा। परमवीर अब्दुल हमीद सेवा सम्मान मिलल है 2007 में शोषित मुक्ति वाहिनी के द्वारा। देबूलाल गोस्वामी कला सम्मान जो है 2017 में मिलल है और झारखंड रत्न मिलल है। अब हम देखबै डह नाटक के प्रकाशन। तो डह नाटक के प्रकाशन कहिया भेलै? तो पहिल प्रकाशन डह नाटक के 3 प्रकाशन भेलै। तो पहिल प्रकाशन 1992 जकर भूमिका लिखले है शिवनाथ परमानी। दोसरका प्रकाशन भेल है 2010 में जकर भूमिका लिखले है BN ओहदान। आ तीसरका प्रकाशन भेल है 2019 में। प्रकाशक के लगे? तो डह नाटक के प्रकाशक है कुंती देवी भेंडरा बोकारो नावाडी प्रकाशक। और डह नाटक के ओतन गोतन या अपन विचार के देले हलै? तो AK Jha देलथिन। डह नाटक में 2 शब्द के लिखल है? तो BP Rajesh. डह नाटक में 2 शब्द जो है वह BP Rajesh लिखले हथिन। अब हमने देखबै कि डह नाटक के आवरण यानी कवर के तैयार कर ले तो दिनेश कुमार दिनमणि। तो पहिल बेर डह नाटक कहिया खेलल माने मंचन करल गेल? तो 7 फरवरी 1984 बसंत पंचमी के दिन नवीन बाल समिति भेंडरा बोकारो के द्वारा। डह नाटक कैसन नाटक लगे? तो घटना प्रधान लगे। डह नाटक में कितना खांधा या खंड है? तो 3 खांधा है। तो ओकर में मोहरा हम देखबै कि पहला खांधा में 4 मोहरा, दूसरका में 4 और तीसरका में 3, तो कुल मिला के जो है वह 11 मोहरा है। अब हमनी देखबै डह नाटक में कुल पात्र की संख्या। तो पुरुष पात्र में 8 है और महिला पात्र में 2 है, तो कुल मिला के पात्र जो है वह 10 है। तो देखबै पुरुष पात्र के बारे में। तो विवेक जो है वह शेखर के बड़ भाई लगे। तो शेखर के लगे? विवेक के छोट भाई लगे। तो देखबै कि रेवती इंजीनियरिंग वर्क्स के मीरा यानी मालिक के लगे? तो रेवती प्रसाद। तो ध्रुव सिंह जो है वह रेवती इंजीनियरिंग वर्क्स के मैनेजर लगे। देखबै एगो चालबाज जो है वह विराट हलै और जग्गा जो है वह कारखाना के सुपरवाइजर हलै। गुप्ता जी जो है वह सरकारी वकील रहो है और बख्शी जी जो रहो है वह दोसर बाटे के वकील रहो है। महिला पात्र में देखबै कि रचना जो है विवेक के बोहरिया रहो है और विराट के बोहरिया भावना रहो है। तो हमने पहला प्रश्न देखबै। कि डह नाटक के लिखवैया के लगे? तो डह नाटक के लिखवैया जो है वह सुकुमार यानी सुरेश कुमार विश्वकर्मा लगे। तीसरा प्रश्न देखबै कि सुकुमार के पूरा नाम की लगे? तो पूरा नाम लगे सुरेश कुमार विश्वकर्मा। सुकुमार के जन्म स्थान बतावा। तो सुकुमार के जन्म जो है वह भेंडरा बोकारो में भेल हला। सुकुमार के जन्म बच्छर जो है वह 2 नवंबर 1956। सुकुमार जी के माई के नाम जो है वह राधा देवी लगे और बापे के नाम जो है वह विश्वनाथ विश्वकर्मा लगे। भेंडरा गाँव केकर जन्म भेल हलै? तो सुकुमार के। डह कैसन नाटक लगे? डह जो है वह सामाजिक नाटक लगे। सुकुमार जी के प्रकाशित हिंदी रचना हकै हरिश्चंद्र तारामती, ज्वाला के दहेज, सिकंदर ए आजम, ये सभे हिंदी रचना लगे। बोकारो खोरठा कमेटी के द्वारा सुकुमार जी के कौन बछरे खोरठा रत्न से सम्मानित करल गेल? तो खोरठा रत्न से सम्मानित जो है वह 1993 में सुकुमार जी के करल गेल। शोषित मुक्ति वाहिनी दने से सुकुमार जी के कौन सम्मान मिलल है? तो शोषित मुक्ति वाहिनी दन से 2007 में परमवीर अब्दुल हमीद सेवा सम्मान मिलल हलै। 13वां प्रश्न देखबै, झारखंडी भाषा साहित्य संस्कृति आखड़ा दने से सुकुमार जी के कौन सम्मान मिलल हलै? तो मिलल हलै आखड़ा सम्मान जो है वह 2006 में मिलल हलै। 14वां प्रश्न देखबै कि पहिल देबूलाल गोस्वामी कला सम्मान ककरा और कहिया मिलल है? तो सुकुमार के 2017 में मिलल हलै। 15वां प्रश्न देखबै कि सुकुमार जी के कौन सम्मान नहीं मिलल हलै? तो झारखंड सरकार द्वारा कला सम्मान जो है देबूलाल कला सम्मान 2017 में मिलल हलै। ऑप्शन नंबर बी यानी ना मिलल है। ऑप्शन नंबर सी जो है वह खोरठा रत्न मिलल हलै और आखड़ा सम्मान जो है वह 2006 में झारखंडी भाषा साहित्य संस्कृति के द्वारा मिलल हलै। और ऑप्शन नंबर डी जो है वह पानोरी स्मृति सम्मान भी मिलल हलै। 16वां प्रश्न देखबै कि सुकुमार नाटककार के अलावे are कोने रूपे खोरठा जगते चर्चित हलै? सुकुमार जो है वह गायक रूपे चर्चित हलै नाटककार के अलावे। 17वां प्रश्न देखबै, सुकुमार खोरठा के छोड़ कौन भाषा में रचना करू हलै? माने खोरठा के अलावा जो है वह हिंदी भाषा में रचना करू हलै। हिंदी भाषा के अकर रचना भी लगे हरिश्चंद्र, तारामती, ज्वाला, दहेज की, सिकंदर ए आजम नाटक लगे और दो भाई। हरिश्चंद्र, तारामती, ज्वाला, दहेज की, सिकंदर ए आजम नाटक और दो भाई, ये सब जो है वह सुकुमार जी के हिंदी रचना लगे। 18वां प्रश्न देखबै कि कौन एगो हिंदी रचना सुकुमार जी के नाय रचल है? तो दो भाई जो है वह लगे, सिकंदर ए आजम वह भी लगे और हरिश्चंद्र, तारामती ये लगे। ऑप्शन नंबर सी जो है नाय लगे। 19वां प्रश्न, सेवाती जो है वह सुकुमार जी के रचना लगे। सुकुमार जी के सेवाती जो है वह रचना लगे। 19 नंबर में आप लोग तय कीजिएगा, ऑप्शन नंबर बी दिया है गीत संग्रह, लेकिन संगीत संग्रह भी हो सकता है, आप लोग देख लीजिएगा। 20वां प्रश्न देखबै कि ज्वाला दहेज की किनखर हिंदी रचना लगे? तो ज्वाला दहेज की जो है वह सुकुमार जी के रचना लगे। डह माने की हो ईर्ष्या, परपरी और जलन हो है। 22वां प्रश्न देखबै कि डह नाटके के प्रकाशन के नाम की हकै? तो कुंती देवी, भेंड्रा, बोकारो। 23वां प्रश्न देखबै, डह नाटक के पहिल संस्करण कौन बछर भेल? तो डह नाटक के जो है संस्करण जो है वह 3 बार भेल। तो पहिल संस्करण जो है वह 1992 में और दोसर संस्करण जो है वह 2010 में और तेसर संस्करण जो है वह 2019 में भेल। तो पहला संस्करण के भूमिका जो है वह लिखले शिवनाथ प्रमाणिक और दोसर संस्करण के भूमिका लिखले वह BN Ohdar. 24वां प्रश्न देखबै कि डह नाटके के पहिल संस्करण के भूमिका के लिखले? तो शिवनाथ प्रमाणिक। डह नाटक के ऊपर ओतन गोतन विचार के दले हलै? तो ओतन गोतन या समीक्षा या अपन विचार जो है वह डॉक्टर AK Jha दले हलै। 26वां प्रश्न देखबै कि डह नाटक के कवर यानी आवरण के बनवल हलै? दिनेश दिनमणि। डह नाटके के कवर कहाँ बनल हलै? डह नाटके के आवरण जो है वह 12D जेना मोड़ में। 28वां प्रश्न, डह नाटक के कौन ठीन से बहरायल हलै? तो डह नाटक जो है वह भेंड्रा, नावाडी, बोकारो से बहराल है। कुंती देवी प्रकाशक के नाम है। 29वां प्रश्न देखबै कि भेंड्रा कौन जिला मिलो है? तो बोकारो जिला में। 30वां प्रश्न, डह कर कैगो संस्करण है? तो डह नाटक के 3 गो संस्करण है। दोसर संस्करण बहरायल हलै? तो पहला संस्करण 1992 आ दोसर संस्करण जे है वह 2010, जकर भूमिका बी एन लिखले हलै। 32वां प्रश्न देखबै, डाह नाटक के दोसर संस्करण के भूमिका बी एन। 33वां प्रश्न, डाह नाटक में दो शब्द जे है वह बीपी राजेश लिखले हलै। बीपी राजेश की हलै? बीपी राजेश जे है वह नाटककार हलै। 35वां प्रश्न, भागलपुर कर रहवैया के लगे? तो बीपी राजेश लगे। 36वां प्रश्न, डाह नाटक के तीसरा संस्करण जे है वह 2019 में बहराल हलै। 37वां प्रश्न देखबै कि डाह नाटक के शुभकामना लेख के लिखले हलै? तो डाह नाटक के शुभकामना लेख जे है वह शिव प्रसाद महतो लिखले हलै। 38वां प्रश्न, डाह नाटक के पहिल मंचन कहिया भेल हलै? तो 7 फरवरी 1984 बसंत पंचमी के दिन भेल हलै। नवीन बाल समिति भेंडरा बोकारो से। डाह नाटक ककरा समर्पण करले है? तो अपन ससुर ईश्वरलाल जी के। 40वां प्रश्न देखबै कि डाह नाटक में कईगो खांधा यानी भाग पावल जा है? तो पावल जा है तीन गो खांधा पावल जा है। तो पहला खांधा में जो है वह 4 गो मोहरा है, दूसरा खांधा में 4 गो मोहरा है, तीसरा खांधा में 3 गो मोहरा है। तो कुल मिला के मोहरा की संख्या जो है वह 11 है। तो पहला खांधा में 4 गो मोहरा है, तो दूसरा खांधा में 4 गो मोहरा है और तीसरा खांधा में 3 गो मोहरा है। डाह नाटक में कई गो मोहरा है? 11 गो मोहरा है। डाह कैसन प्रकार के नाटक लगे? एकांकी नाटक लगे। कौन सही है? अगर मैं देखबै कि कौन सही है कि पहला अंक में 4 गो मोहरा है तो हाँ, दूसरा अंक में 4 गो मोहरा है तो हाँ, तीसरा अंक में 3 गो मोहरा है तो हाँ, ये तीनों सही है। 47वां प्रश्न देखबै, सुकुमार जी के कौन पुरस्कार मिलल हलै? तो सुकुमार जी के जो है वह खोरठा रत्न, सुकुमार जी के जो है वह खोरठा रत्न 1993 में मिलल हलै। झारखंड रत्न भी मिलल है और अखड़ा समान जो है वह 2006 में झारखंड भाषा साहित्य संस्कृति के द्वारा मिलल है। अब 48वां प्रश्न देखबै कि डाह नाटक के अंत जो है कैसन हलै? तो दुखांत हलै। 49वां प्रश्न देखबै कि डाह नाटक के मुख्य पात्र के नाम की लगे? तो मुख्य पात्र के नाम लगे विवेक। विवेक जो है वह शेखर के बड़ भाई रहो है और रचना के पति रहो है। 50वां प्रश्न देखबै, डाह नाटक गोटे कईगो पात्र हथ? डाह नाटक में जो है वह कुल मिला के 10 गो पात्र है, जकर में 8 गो मर्द पात्र है और 2 गो जनी पात्र है, तो कुल मिला के 10 पात्र है। तो कई गो मर्द पात्र है? मर्द पात्र जो है वह 8 गो। पहला विवेक, दूसरा शेखर, तीसरा रेवती प्रसाद, चौथा ध्रुव सिंह, पांचवा विराट, छठा जग्गा, सातवां गुप्ता जी, आठवां बख्शी जी। 52 नंबर के प्रश्न देखबै कि कई गो जनी पात्र है? तो 2 गो। तो पहला है रचना, रचना जो है वह विवेक के बोहरिया लगे और दूसरा है भावना, भावना जो है वह विराट के बोहरिया लगे। विराट कर बोहरिया के नाम की लगे? तो भावना लगे। विवेक के बोहरिया के नाम की लगे? तो रचना लगे। 55 नंबर के प्रश्न देखबै कि डाह नाटक असली हथियार खुलासा के कर ले? डाह नाटक में असली हथियार खुलासा जो है वह भावना कर ले। भावना जो है वह विराट के बोहरिया लगे। 56वां प्रश्न हमनी देखबै कि डाह नाटक विवेक कर हत्यारा हकै? विवेक के हत्यारा जो है वह विराट हकै। 57 नंबर, डाह नाटक में मुख्य जनी पात्र के लगे? मुख्य जनी पात्र जो है वह रचना लगे। 58 नंबर देखबै, शेखर के बड़ भाई के नाम जो है वह विवेक लगे। डाह नाटक में विवेक कारखाना काम करू हलै तो रेवती प्रसाद के कारखाना में। 60 नंबर देखबै, रेवती इंजीनियरिंग वर्क्स कर मीरा यानी मालिक के हलै? तो अगर मालिक जो है सेठ जो है रेवती प्रसाद हलै। 61 नंबर के प्रश्न देखबै, रेवती इंजीनियरिंग वर्क्स कर मैनेजर के हलै? रेवती इंजीनियरिंग वर्क जे मैनेजर जो है वह ध्रुव सिंह हलै। डाह नाटक में विवेक कैसन लोग रहे? नेक रहो है, ईमानदार रहो है और कर्मठ रहो है। 63वां प्रश्न, डाह नाटक में विराट कैसन लोग लगे? विराट जो है वह एगो चालबाज लगे। डाह नाटक सरकारी वकील के नाम जो है वह गुप्ता जी है और बख्शी जी जो है वह दोसर बाटे के वकील रहो है। ठीक है। 66 प्रश्न, डाह नाटक कारखाना के सुपरवाइजर के रहो है? तो सुपरवाइजर जे रहो है वह जग्गा रहो है। डाह नाटक के हत्यारा जानल गेल है? डाह नाटक के हत्यारा जानल गेल है नाटक में शेखर के, और असली हत्यारा जो है वह विराट रहो है। बेमेल को छांटना है। तो रचना जो है वह विवेक के बहुरिया लगे तो सही है। भावना जो है वह विराट के बहुरिया लगे तो सही है। विवेक जो है वह शेखर के बड़ भाई लगे तो सही है। ध्रुव सिंह जो है, ध्रुव सिंह जो है वह रेवती इंजीनियरिंग वर्क्स के मैनेजर रहो है। 59 नंबर देखबै कि कौन बेमेल है। शेखर विवेक के छोट भाई लगे सही है। रेवती प्रसाद इंजीनियरिंग वर्क्स के मीरा, रेवती प्रसाद जो है रेवती इंजीनियरिंग वर्क्स के मालिक रहो है सही है। ध्रुव सिंह जो है वह रेवती इंजीनियरिंग वर्क्स के मैनेजर रहो है तो सही है। विराट, विराट जो है वह विराट जो है विराट जो है एगो चालबाज रहो है। 70 नंबर हमनी प्रश्न देखबै, कौन दूगो पात्र भाई हलै? विवेक आर शेखर, विवेक आर शेखर। कौन बेमेल है? 71 नंबर देखबै, विराट जो है वह एगो चालबाज है तो सही है। जगह जो है कारखाना के सुपरवाइजर है तो सही है। गुप्ता जी जो है सरकारी वकील है तो सही है। विवेक जो रहो है वह जगह के नाय शेखर के बड़ भाई रहो है। 72वां नंबर प्रश्न देखबै, बख्शी जी दोसर बाटे वकील है तो हाँ। रचना विवेक के बहुरिया है तो हाँ। विराट एगो सरकारी वकील है तो ई गलत है। विराट जो है एगो चालबाज है, चालबाज है। भावना जो है वह विराट के बहुरिया रहो है तो ई सही है। 73 नंबर देखबै कि डह नाटके जगह के है। जगह जो है वह कारखाना के डह नाटके जगह के है। जगह जो है वह विराट के संगी रहो है। बख्शी जी पात्र लगे, बख्शी जी जो है वह वकील लगे। 75वां प्रश्न देखबै, डाह नाटके केकर हत्या भेल हलै? तो डाह नाटक में विवेक के हत्या भेल हलै। रेवती प्रसाद कर कारखाना कोने कोने काम करू हलै? ओकर कारखाना में जो है विराट जो है वह काम करू हलै जे चालबाज हलै। विवेक भी काम करू हलै और जगह जे रेवती प्रसाद इंजीनियरिंग के सुपरवाइजर हलै। 77वां प्रश्न देखबै, विवेक केकर से रुपया मांगल रहे? विवेक जो है वह मैनेजर ध्रुव सिंह से रुपया मांगो है। 78वां प्रश्न देखबै कि डाह नाटके कौन पात्र चासवास यानी खेती बाड़ी के काम करू हलै? तो शेखर करू हलै। 79 नंबर के प्रश्न देखबै कि विवेक के बैल यानी बर्दन कते रुपया बाकी हलै? तो विवेक के बर्दन के 400 रुपया बाकी हलै। मैनेजर ध्रुव सिंह विवेक के कितना रुपया दिलै? तो 500 रुपया दिलै। विवेक मैनेजर से की ले रुपया मांगल हलै? तो मैनेजर से पानी पटवे के मशीन किने ले मांगल हलै। विवेक ध्रुव सिंह से कितना रुपया मांगल हलै? तो ध्रुव सिंह से 1000 रुपया मांगल हलै लेकिन दलकै 500 रुपया। विवेक कते पावर वाला इंजन किने के बात कहो हलै? तो विवेक जो है 5 HP वाला। विवेक जो है वह रेवती इंजीनियरिंग वर्क्स में A grade के सुपरवाइजर हलै। 85वां प्रश्न देखबै कि आज भजुआ तेली राजा भोज बन गेलक, एकर माने की हउ है? एकर माने हो आज साधारण आदमी उच्च या विशिष्ट बन गेलै। 86 नंबर देखबै कि कैसन विशेषता के विवेक के सभे ले बेसी नाम जजका बनू है? तो ओकर विशेषता हलै माल बनवे में दोसर से 2 डेग आगू रह के, समय काम पर आवे के, काम एक समय पूरा पूरी चेत रहे के, ये सब विवेक के विशेषता रोल है। 87 नंबर के प्रश्न देखबै, विवेक के प्रमोशन भेल हलै सुपरवाइजर से फोरमैन में। विवेक के तनख्वाह कते टका बादे दियल गेल हलै? तो दियल गेल 80 टका। के ई नाटके दारू पिए हल? ई नाटक में विराट आर ओकर संगी जग्गा दारू पियो हलै। खांधा के तीसरका दृश्य में ककर बेटा बीमार पड़ गया हलै? तो विराट के बेटा। के कहू है गोड़े जूता मूड़क मुकुट नाय बने? कहू है सेठ रेवती प्रसाद। ईटा काहे बिसर जा हैं? हियाँ बिसर के माने की होते? तो हवो है भूल जाना। विवेक कते टका एडवांस मांगो हलै? 1000। एगो तनी बुडुक फोरमैनी कैर के 4000 जमा कैर लेना कोन्हो खेला मामा नाय हकै। ईटा जे है सेठ विवेक के कहलकै। 95 नंबर प्रश्न देखबै, विवेक मशीन किने खातिर घरे कतना रुपया जोगाबल हलै? तो 4000 रुपया। 96 प्रश्न देखबै कि रुपया चोरी हैल बादे रेवती प्रसाद विवेक के कतना रुपया दलै? तो रेवती प्रसाद विवेक के 5000 रुपया दलै। रुपया देल बादे विवेक के की समझावल? रुपया देल के बाद विवेक के समझैलै ई टाका जे एखन देलियौ ईटा केकरो नाय कहियौ, ने तो सभे मजूरन तंग करे लगता, एकर दिशा राखिहें भाय, ई सभे कहलै। 98 प्रश्न, फोरमैन बनल बादे लेट आयल विराट के विवेक की कहलकै? कहलकै तोरा आइज कामे ढुके नाय देबो, तोय आइज से देर करके आल हैं, तोय आइज घर घुर जो, ई सभे कहलकै। 99 नंबर, रुपया देल बादे रेवती प्रसाद विवेक के कौन पद देलकै? तो देलकै फोरमैन के। काम में ढुके देल बादे विराट के मने की भाव लागल? तो विराट के मने जे है वह डाह ईर्ष्या लागलै। विराट विवेक से बदला लिए खातिर कौन सा डहर अपनवल? तो डहर अपनैलै शेखर के विवेक घर विरोधे बहकावल, विवेक आर शेखर कर एकता तोड़े के, शेखर आर विवेक के मारे के भय बतवेल के, ई सब है। 102वां प्रश्न देखबै कि विवेक के घरे के चोरी कराबो है? तो सेठ रेवती प्रसाद। विवेक के घरे चोर कत्ते टाका चोरी करलै? तो 4500 टाका। 104 नंबर के प्रश्न देखबै, हमर सब करल धरल पानी फेर गेलै, एकर माने की होबो है? मेरा सब किया हुआ बेकार हो गया। 105वां, मुदई माने की होबो है? तो दुश्मन होबो है। 106 नंबर कौन गलत है? सेठ जी विवेक घर चोरी करौले हलै? तो हाँ। सेठ मशीन किने ले 5000 टाका विवेक के दलकै? तो हाँ, विवेक जे है मशीन खरीद ललकै। 107 प्रश्न, विवेक कारखाने कै बजे ले काम करू हलै? कारखाना में सुबह 8 बजे से शाम 5 बजे तक। 108वां प्रश्न, डाह नाटके कौन देशे के किसाने के जिकर भेल रहे? तो भेल रहू है अमेरिका के। मैनेजर ध्रुव सिंह विराट के कते तनखा देले हलै? तो तनखा देले हलै 117 रुपया। विराट पहिल बेर कै टका एडवांस ले चुकल हलै? तो ले चुकल हलै 25 रुपया। विराट दोसर बेर कै टका एडवांस ले चुकल हलै? दोसर बेर जे है 40 रुपया। विराट कौन सुपरवाइजरेक भीतर काम करे हल? विराट जे है वह कौन सुपरवाइजर के भीतरे काम करो हल? तो जग्गा के। 13वां प्रश्न, सेठ रेवती प्रसाद विराट के केकर भीतर काम करे ले कहलै? तो विवेक के। 114वां प्रश्न, विराट कारखाने कौन काम करू हलै? तो वेल्डिंग के काम करू हलै। विराट के बेटक नाम की हकै? तो बंटू हकै। 16वां प्रश्न, विराट के बेटीक नाम की हकै? तो मुन्नी हकै। सेठ रेवती प्रसाद विवेक घरे चोरी केकरा करवे भेजले हलै? तो भेजले हलै किशन के। विराट कारखाना कते देर पहुँचल हलै? 1 घंटा 20 मिनट। विराट जे है वह विवेक से कौन चीज के मारल? तो पिस्तौल से। विराट विवेक के मार के पिस्तौल कहाँ फेंक दो है? तो भावना यानी अपन मेहरारू के अपन बोहरिया के खोछे फेंक दो है। विवेक के मारल दोषे जेहल के जा है? तो विवेक के छोट भाई शेखर जा है। 122वां प्रश्न देखबै, तोय अपन मासाक सिन्दूर बचबे खोजे हैं? तो अपन माथा के सिन्दूर बचबे खोजे हैं तो एकरा एखनी कहूँ नुकाय दिही। हियाँ विराट कौन जिनिस के नुकवे कहू है? तो पिस्तौल के। 123 नंबर देखबै, पिस्तौल पर केकर फिंगरप्रिंट निशान हलै? तो हलै विराट के। 124वां, ईटा कोन्हो लौतन नाय भय रहल हो भौजी। हियाँ लौतन माने की होबो है? नावा होबो है। कि इला के कहू है ईटा लौतन नाय हो रहल हो भौजी? तो ईटा जे है शेखर कहू है। 126 देखबै, कोर्ट से सही खूनी पर्दाफाश के करलै? तो भावना करली। विराट कौन सजा सुनवल गेलै विराट के? तो विराट के जो है फांसी के सजा सुनवल गेलै। कोर्ट जाय के विवेक की करल रहे? विवेक जो है वह सब जमीन शेखर के नाम कर देल हलै। 129वां प्रश्न, मरे के पहले विवेक रचना के की कहलै? कहलै कि हमें कोर्ट जाय के अपन सभे जमीन जगह शेखर के नामे कर देल आयल हियै, ईटा शेखर के दे दिहें, शेखर एखन बुझनगर नखय। रचना विवेक कर देल कागज के की करलै? तो शेखर के दे देलकै। 131 नंबर देखबै, शेखर रेवती प्रसाद के की कहलै? रेवती प्रसाद के कहलै कि कोन्हो टाका पैसा तोर नाय जाने हियो। 132वां, विराट भावना के आर्थिक स्थिति कैसन रहू है? तो खराब रहू है। 133वां प्रश्न, सेठ रेवती प्रसाद उधार देल टाका केकरा घुरबे कहू है? तो शेखर के। विराट कर बोतल यार के नाम जो है वह जग्गा लगे। 135वां प्रश्न, दादा बरद तो हमिन हीरा मोती नियर पायल ही, एखिन के आगू ट्रैक्टर फैल है, ईटा केकर कथन लगे? ई जो है वह शेखर के कथन लगे। 136 नंबर, डह के पर्यायवाची शब्द है ईर्ष्या, परपरी और जलन। डह नाटके औसन कौन नामक दृश्य है? दृश्य से हावु है। नाटके के औसन कौन नामक दृश्य से हावु है? तो हावु है घर मड़ौनी से। औसन यानी मैं डह नाटक के शुरुआत तो घर मड़ौनी से हावु है। रचना ककर भोजी लगे? रचना जो है वह शेखर के भोजी लगे। 139वां प्रश्न, डह नाटके आयल फैक्ट्री के नाम की लगे? तो रेवती इंजीनियरिंग वर्क्स लगे। 140वां प्रश्न देखबै, विराट महीना में कुल कितना दिन काम करो हलै? तो महीना में 140वां देखबै कि विराट महीना में कुल कितना दिन काम करो हलै? तो 17 दिन। 141वां देखबै कि जग्गा रेवती इंजीनियरिंग वर्क्स में कौन पोस्ट पर रहू हलै? जग्गा जो है वह सुपरवाइजर के पोस्ट पर। विराट कितना रुपया उधार लेल रहू है? तो लेल रहू है 65 रुपया। तोर घारे चोरी भेल नखो, चोरी भेल के नाटक करल गेल हो, ई बात शेखर के कहलै? ई बात जो है शेखर के विराट कहलकै। 144 नंबर, विवेक और शेखर दुयो भाई के बीच फूट के डालू है? फूट जो है वह विराट डालू। डह नाटक पहिल बेर कौन दिन खेलल गेल रहू है या मंचन करल गेल हलै? तो बसंत पंचमी के दिन। बसंत पंचमी के दिन 7 फरवरी 1984 के। 146वां प्रश्न, विराट के कानून के कौन धारा के तहत फांसी के सजा भेलै? तो धारा हलै 302। डह नाटके के खलनायक के रहू है? तो रहू है विराट। डह नाटके के एगो सिपाही के नाम आल है, सिपाही के नाम राम सिंह रहू है। 149 नंबर देखबै, 149 नंबर के प्रश्न देखबै कि विराट कौन कारणे विवेक के शत्रु बन जा है? हाजिरी काटे के चलती, कम वेतन दिए के चलती। 150वां देखबै कि डह नाटके के ओसरान और निमराझार यानी शुरू और अंत कहाँ भयू है? तो शुरू और अंत जो है वह अदालत में हऊ है। लास्ट प्रश्न देखबै कि शेखर के विवेक के खिलाफ के भड़कवो है? तो विराट भड़कवो है।